जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत करत हों मैं आप मन के अपन चैनल विक्की लता व्लॉग्स में। संगवारी हो, अभी तो शादी वाला एपिसोड चलत हे हमर चैनल में, एक भाग ओकर आज और बचे हे। और संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत करत हों मैं हा सुबह के 10 बजे। और अदिति देखो संगवारी हो, नहा वहा के बू पी के पूरा तैयार हो गए हे, एकदम क्यूट लगत हे। हाँ, जय जोहार करो, जय करो बेटी, जय जय करो। सॉफ्ट हो गए संगवारी हो। अदिति बहुत कम कैमरा के सामने आथे, तो थोड़ा से वो अपन आप ला देखत हे कैमरा में। और ये तरफ खुशबू बैठे हे। कैमरा क्वालिटी ला इग्नोर करहू संगवारी हो, काबर कि आप मन तो सब्सक्राइब करत नहीं हो, तेकर नाम से हमन मोबाइल खरीद नहीं पात हन। और कैमरा क्वालिटी बहुत बेकार हे। तो आज कुछ खास हे संगवारी हो, का खास हे ओला आप मन ह देखहू, मैं बताए के जरूरत नहीं हे। तो बने रहू संगवारी हो हमर ब्लॉग में, और बहुत कुछ दिखाना हे आप मन ला। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। देखो मोर क्यूट परी कैसे तैयार हो गए हे, मस्त दिखत हे। ए दे दोस्तों, देखो एदी लुई बनाथे एदी। ए दे, हाय। ए दे, ए दे, ए दे, ए दे लुई, ए दे रोटी। तो संगवारी हो, देखो मोर बेटी अदिति तैयार हो गई हे। अदिति के बर्थडे के सेकंड फ्लोर वाला फर्स्ट बर्थडे हरे संगवारी हो। और अदिति के माँ ह ओला ओकर हेयर बैंड पहनात हे लाल कलर वाला। और संगवारी हो, सब कुछ मैचिंग मैचिंग करे रहिस ओकर मम्मी ह। अदिति के जैसे कॉस्ट्यूम हे, कपड़ा हे, वैसने केक के कलर हे, वैसने ओकर माँ कलर के पहिने हे। और वैसने संगवारी हो, देखो महू लाल कपड़ा पहिने हो, सब मैचिंग मैचिंग में। फर्स्ट बर्थडे लाल चेयर में भी बैठे हे मोर बेटी ह। और बैकग्राउंड में संगवारी हो हाफ डीजे चलत हे। और देखो कितना प्यारा लगत हे, मस्त क्यूट। और एक चीज अउ बतात हों संगवारी हो, पूरा केक के काटत ला मोर बेटी मस्त अइसने बैठे रहिस हे कुर्सी में, ना रोइस हे ना कुछ करिस हे। और ये बर्थडे टोपी अदिति के स्पेशल वाला रेड कलर के नहीं तो पिंक कलर के हे, ये भी हे, मैच हो गए हे। और एकर केक संगवारी हो, कमेंट में बताहू कैसे लगत हे मोर अदिति के फर्स्ट बर्थडे के केक तेला। और ये मोर प्रिंसेस रानी मस्त बैठे हे कुर्सी में केक काटे बर। और अब संगवारी हो, पूरा जतक झन भी हमन हन परिवार के आदमी, हमन सब आरती करबन अदिति के। और देखो सगा कतना झन आ हे तेला, अदिति के बड़े मम्मी, ओकर मामी, ओकर नानी, ये सब आए रहिस हे संगवारी हो। और का कथे, वैसे तो बैकग्राउंड ला भी अच्छा सजाना रहिस हे मोला, लेकिन ना जहाँ ले बर गए हों वहाँ पूरा सेट हे करके मोला ना दिस हे, लेकिन वैसे कुछ नहीं रहिस ओमे, बहुत छोटे से निकलिस हे। पीछे के झालर ला देखो कतना छोटे हे तेला। और बलून्स भी हमन ज़्यादा नहीं लगाहन, एकर सेती गुब्बारा ज़्यादा नहीं लगवाहन संगवारी हो। ज़्यादा गुब्बारा लगाबे फूटथे ना तो चमक जथे लइका मन ह, और फिर रोए चालू कर देथे, तेकर वजह से। और ये देखो कैसे क्यूट लगत हे, मस्त बैठे हे मम्मी ह, और बगल में अदिति खड़े हे और बगल में प्रीति खड़े हे, ए भाव्या, भाव्या खड़े हे, भाव्या सॉरी। अब देखो मस्त से, अरे खुशी हेल्प करत हे भाव्या ल बैठारे के, और संस्कार और खुशी भी साइड में आ गए हे, फोटो खिंचवावत हे मन ह। और अदिति बिल्कुल भी हिलत नहीं हे ना, बिल्कुल भी तंग नहीं करत हे ना, कोई छुअत भी नहीं हे। अब देखो घर के मुखिया हमर दाई मन ह, माँ मन ह अपन लाडली के आरती करत हे। पर अदिति ओकर बाद भी कुछ नहीं करे संगवारी हो, माँ पापा और ओकर दादी आरती करत हे, नानी। देखो मस्त बैठे हे और पीछे में गाना चलत हे संगवारी हो। लाइट भी जलत हे, तेकर वजह से इफेक्ट कुछ इस टाइप से आत हे, है ना? काबर? अच्छा लगत हे ना, इफेक्ट अच्छा आत हे। मस्त बैठे हे। अउ ये दे ओकर दाई ह पैसा धरात हे अदिति ला। और हमन संगवारी हो, वो जो केक में मोमबत्ती लगे ना फर्स्ट वाला करके, ओला शुरू में जलाए रहेन और ओकर बाद ओला बंद कर देन, काबर कि ना मोमबत्ती के गर्मी से ना केक ह पिघले चालू होत रहिसे, तेकर वजह से। और गर्मी भी बहुत ज़्यादा है, तो ओला बंद कर देन हमन हा मोमबत्ती ला, केक काटेच के समय जलाबो करके। अभी आरती चलत तेकर कारण। अब देखो, अब सब आरती के दौर चालू है, वो ओला जाए ल कहत हे, ओला जाए ल कहत हे। अभी हमन आ गेन संगवारी हो। देखो, लाल लाल, मम्मी पापा लाल लाल, बेबी लाल लाल, केक लाल लाल, चेयर लाल लाल, मस्त रेड रेड, मस्त लगत हे, एकदम चुप बैठे हे। अदिति ह अप्पा देत हे। अब देखो संगवारी हो, बारी बारी से अभी ओकर नानी आवत हे। ये ओकर नानी हरे संगवारी हो, अदिति के, यानी कि लता के मम्मी। ओकर दादा ह पैसा धरावत हे अदिति ला, और पाछू में खड़े हे ओकर बड़े मम्मी और ओकर का मानही एला? सगा मम्मी सुनैना तेला दीदी, ओकर चाचा चाची, चाचा चाची आरती करत हे। ओकर बाद में ओकर बड़े मम्मी और ओकर दीदी मन के पारी हे। ये खुशबू, ओकर बड़े दीदी, शॉर्टकट में निपटा दिस फटाफट मोबाइल ला धरे धरे। और ये आथे ओकर बड़े माँ, ओकर दीदी प्रभा, सुनैना। अउ मस्त आरती करावत हे भैया अदिति ह, और ओकर मामा और आर्यन साइड में खड़े हे। शायद एकर बाद ओ मन आही, अइसे लगत हे, जगह बनात हे। और अदिति ल गिफ्ट देवत हवय। अदिति गिफ्ट ल देखाहूँ संगवारी हो, का का मिले हे तेला मैं, है ना, बने रहो हमर ब्लॉग में। और ये ओकर बड़े मम्मी, बड़े पापा और ओकर बड़े दीदी और ओकर बड़े भैया, ये मन ह सब आरती करत हे। और अदिति ला ना का का गिफ्ट मिले हे, मैं दिखाहूँ आप मन ला, लेकिन ए वीडियो में नहीं दिखाऊँ, काबर कि ए वीडियो बहुत लंबा हो चले हे और ज़्यादा लंबा बोर लग जाथे, आप मन ला जानत हो। तेकर सेती मैं अन्य वीडियो में, एकर बाद वाला वीडियो में दिखाहूँ कि अदिति ल का का गिफ्ट में, बर्थडे गिफ्ट में मिले हे तेला। अब आजकल तो संगवारी हो जानथो, बर्थडे में ज़्यादातर खिलौना या फिर कपड़ा ही देथे तेला। तभो दिखाहूँ आप मन ला। और ये ओकर मंझली मामी हरे, ओकर मंझला मामा नइ आए रहिस हे, मंझली मामी हरे ओकर। और देखत रहो संगवारी हो हमर ब्लॉग ला, कइसे हमन ह बर्थडे मना हन अपन नोनी के फर्स्ट बर्थडे तेला। और ये ओकर छोटे ममा मामी और ओकर छोटे भाई बाबू ह संगवारी हो, ओकर ले ना के महीना के छोटे, 2 महीना के छोटे हरे। 2 महीना 1 सप्ताह। यानी कि 2 महीना बाद बाबू के भी बर्थडे आने वाला है संगवारी हो। अदिति ओकर बर्थडे में जाही, अभी अदिति के बर्थडे में आए हे ओकर भाई ह। अब संगवारी हो, अब सब कोई आरती कर डरे हे। अब देखो अदिति के मम्मी ह मोमबत्ती जलात हे और अब फाइनली अदिति के बर्थडे के केक कटने वाला हे। अदिति बिल्कुल तैयार हे बर्थडे केक काटे बर। तो मैं संगवारी हो मोर नोनी ला पा हव, अब पाके ओला केक कटवात हव और ओला फूके ला जाथे संगवारी हो। वो जब दार वार या खाना खाथे ना, गरम रथे चाय वाय ना, तो बिल्कुल फूकथे हमन ला देख के, तेकर सेती तो ओला फूके ला जाथे। और मोमबत्ती ला फूक के नहीं बुझा सकिस, लेकिन फूकेन हमन ह। अरे देखो, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Aditi, happy birthday to you. Happy birthday कथे। बर्थडे कथे देहाती। आज ये मोर बेटी के केक कट होगे बर्थडे में। का मर्डर करथे? Cake murder. बंद कर दो, क्या बोला?